ओ बिन I मैं मरवा दे, निरभाग लुगाई ओ सै। मान जासी तो ठीक है, ना तो अठे ही पड़ा रहीसूं सेफ हाउस में। एक गांव रा दो टाबर निकल जावे, जार कोर्ट में ब्याव कर लेवे और कोर्ट बियों ने सुरक्षा भी दे देवे है। मने बी ही गांव री बेटी और बी ही गांव री बहू। कानून इजाजत देवे है कि शादी हो सके है। अरे ओ जज साहब, थारा कानून ने पिछ घाल ले। यो मामलो म्हारो, तू कौन है? या लड़ाई कानून रे खिलाफ लड़नी पड़सी। करो तगड़ो वकील और ठोक देवे मुकदमो कानून पे। और आज रे बाद फोन करियो ना, तो साले जान ले लेस्यूं मैं। जे थे म्हारा असली खून हो, तो वो दिलावर आं गांव सूं जिंदा कोनी जावणो चाहिए। भाई, छोड़ दे। जद गांव रे गांव में यार बणार भाग री ही, तब इने म्हारी फिकर कोनी हुई, हैं? जब ठीक सूं राख नी कोनी सके, तो काई ने भगाई लायो हो मने? साला, मैं तो सोचतो एक गोत्र में ब्याह करने मैं पाप कर दियो। जो तू तो म्हारी सूं भी गिर गयो रे। करियो तो करियो। कर लियो जिने जो करणो होवे। अरे एक गोत्र रा छोरा छोरी सगला भाई बहन हुवे है। या व्योरी परंपरा है। पण आज आ परंपरा खतरे में है जज साहब। कायने की कानून रो व्यों ने साथ कोनी है। तो तेरी औलाद! करवा दे मुंडो कालो कलमुही। 16 साल री छोरी है यार, गैर कानूनी है यार। आ तो मैं तो एसएचओ ने फोन करसूं। म्हारा कपड़ा उतारण री कोशिश करजो नी, तो अठे घणा लोग नंगा हो जासी। आ खाप रा प्रधान कुण है? डॉक्टर नरेंद्र बुलिया। आपने आज तक किरी भी मौत रो फैसलो कोनी सुणायो, ना आज, ना आज रे 2500 साल पहले जब खाप वजूद में आई थी। अरे लड्डू बांटो रे, लाडो मानगी। वो अंकल, वो। अच्छा, तो वो अबे अंकल हो गयो। डाउनलोड और सब्सक्राइब करें स्टेज ऐप।